सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संयुक्त किसान मोर्चा आंदोलन खत्म कर देलन। उखड़े लगल धरना प्रदर्शन स्थल से डेरा डंडा। बाकी 15 जनवरी के फिर से किसान मोर्चा के लोग करतन बैठक। हेलीकॉप्टर हादसा के जांच शुरू कर देवल गेल। जंगल से भेटायल हेलीकॉप्टर के ब्लैक बॉक्स। देश देशांतर मगहिया दलान आयोजित कैलक 43वां ऑनलाइन कवि गोष्ठी, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी आउ संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। बिहार के सभे जिला में जल्दीए चलावल जाए सीएनजी बस। एक्के नाम से 9 से बेसी सिम रखे वालन के दूरसंचार निगम नंबर बंद करत। शादी के बंधन में बंधलन कटरीना कैफ और अभिनेता विक्की कौशल। उन्हें लालू यादव के बेटा पूर्व उप मुख्यमंत्री बिहार के नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव ईसाई लड़की रेचल के साथे रचौलन हिंदू रीति रिवाज से अपन बियाह। दिल्ली के रोहिणी अदालत में विस्फोट होवे से एगो आदमी घायल हो गया। लश्कर के ओवरग्राउंड वर्कर निकलल एनआईए के हत्था चढ़ल जफर अब्बास। महामारी के नाम पर दुनिया के 90 देश में मानवाधिकार दरकिनार कर देवल जा रहा है। बीजिंग शीतकालीन ओलंपिक के बहिष्कार करके चीन पर कसल जा रहा है नकेल। ब्रिटिश प्रधानमंत्री बोरिस जॉनसन फिन से बनलन एगो बेटी के बाप। म्यांमार में सेना 5 गो लइकन समेत 11 गो गांव वालन के हाथ बांध के जिंदा जरा के मार दिला। सीडीएस बिपिन रावत समेत सभे शहीद के गया जी में अलगे अलगे तरह से दिल गेल श्रद्धांजलि। चर्चित Indian laughing Buddha fame Nageshwar Das Gaya केंद्रीय कारा में कैदी सभे के खूब हंसौलन। 2 महीना के बच्चा के गला में अटकल चाबी के मगध मेडिकल कॉलेज अस्पताल के डॉक्टर सफलतापूर्वक निकाल देलन। अब कुछ खेल के समाचार। एशेज के पहिलका पारी में ऑस्ट्रेलिया बनौलक 7 विकेट पर 343 रन। ऑस्ट्रेलिया के तरफ से ट्रेविस हेड लगौलन शतक। विजय हजारे ट्रॉफी में तमिलनाडु कर्नाटक के 8 विकेट से हरौलन। कोरोना के चलते भारतीय महिला हॉकी टीम एशियाई चैंपियन ट्रॉफी से बाहर हो गया। बार्सिलोना 17 बच्छर बाद चैंपियन लीग से बाहर हो गया। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में थोड़ा बहुत बदरी है, ठंडा उतना न गिर रहा है जितना गिरे के चाहिए। बाकी ठंडा से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और हाँ, जो उम्र 18 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।